मेंदरा लगी रओर होरमर गही। एकासे रअदर? ओरे ननोन क्लास? लगे अन्ती। दौ लेकन ओरे नन्दत अन्ती। तो जमा अंड़सका कुँड़ुख़ारिन, होरमारिन, ओलगदन, मुजरा नन्दन, जोहार। तो लगे अन्ती नाम इन्ना ता टीप ओरे ननोत। इन्ना ता टीप जे रई, आद थंबनेल लेखा दिम रई, अरा इन्ना ता टीप रई सिनगी दई। अरा ई टीप गही टूड़ुस तलदस सै महावीर उराँव। लगे अन्ती महावीर उराँव ईस गही कुन्दरना जे मंजकी रई, आद 3 जनवरी 1960 ईस्वी चान नू मंजकी रई। एरा अक्कुन नम्है ऑनलाइन अंड़सकन अक्की मंजू बाखला, मनोहर केरकेट्टा, जोहार सर, जोहार होरमारिन। तो एन्ने लेखा दिम रई। अरा ई जे टूड़ुस तलदस सै महावीर उराँव, ईस गही कुन्दरना मंजकी रई 3 जनवरी 1960 ईस्वी नू। अरा ईस गही राँची जिला नू मांडर थाना ती दखने नू पद्दा गे नामे बांस चड्डी। ठीक रई? और नेक्स्ट कन्नर नागपुर स्टेटस ऑफिशियल, जय धर्मे सर, जय धर्मे। अच्छा, तम्बस गे नामे बंधना उराँव, अरा तंग्यो गही नामे छीता उराँव। अरा ईस गही मैट्रिक हनी मांडर नू मंजकी रई, अरा आईए, बीए जे रई राँची कॉलेज नू मंजकी रई, जे अक्कुन ता बेड़ा नू अदिगे नामे रई डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी विश्वविद्यालय। अरा एमए नंजकादस ईस राँची यूनिवर्सिटी ती दिम, TRL department, Tribal and Regional Language Department, जनजातीय भाखा खंधा जे रई अजगुती। अरा इदी ख़ोख़ा नू ईस अक्कुन जे रअदस ईस बचतादस इंटर कॉलेज, इटकी इंटर कॉलेज नू बचतादस। लगे अन्ती। अक्कुन नाम कत्था ननोत टीप गही। ई टीप सिनगी दई मइय्याँ रई, सिनगी दई मइय्याँ। ईद कत्था जब मना लक्की रई, ईद रोहतासगढ़ ता कत्था रई, आ बेड़ा ता कत्थन ईस तंग्हा घोख ती, तंग्हा बक ती कत्थन तेंगका रअदस। ई टीप हनी एन्ने लेखा कत्था ख़ीरी जे रई, ईद कोनो पुना मल्ला, होरमर अख़नर, पहें अदिन इदिन ईस तंग्हा घोख ती, तंग्हा बक ती, चाजियस दरा तेंगका रअदस। तेरो एकासे ईस कत्था उठी तेंगका रअदस। ठीक रई? तो ईस तेंगका बस अदिन तेंगकादस इया नू कि जे रोहतासगढ़ नू जे तुड़ख़र जे अंड़सियर ख़ने एन्देर मंजा, एकासे एकासे मंजा, अदिन तेंगकादस। तो नाम टीप नू एरोत, बअदस आस, टूड़ुस बअदस तंग्हा बक नू। एरा कुँड़ुख़ पंखराज मुक्कारिन, कन्ना ती टूड़ियर रुइदास ता ख़ीरिन। एरा कुँड़ुख़ पंखराज मुक्कारिन, कन्ना ती टूड़ियर रुइदास ता ख़ीरिन। मेना मेन्तआदन होरमारिन, रुइदासगढ़ ता मल मुंजरना ख़ीरिन। टूड़ुस तंग्हा बक ती होरमारिन बआ बेद्ददस, टूड़ुस तंग्हा बक ती होरमारिन बआ बेद्ददस के मेना होरमर कत्था, कत्था जे रई ख़ीरी रई, एका ख़ीरी रई, एका एन्ने लेखा ख़ीरी, एका दिकलांग के हूँ मुंजरो मला। अरा एका एकासे ता ख़ीरी रई, ईद रुइदास ता ख़ीरी रई। ता रुइदास ता ख़ीरी नू एन्दरा रई भया, तो ईस तंग्हा बक ती टूड़दस तेंगा लक्कादस कि रुइदास नू जे रई मुक्कर गही कत्था रई। इसन हूँ अक्कुन है नी रई, मुन्द नू टिप नू बचचका रहचकत, मुक्कर गही जे प्रधानता नंद मुक्कर ने महबा चिआ दरा कत्था टूड़कादस, अन्ने लेखा इय्या नू हूँ कत्था टूड़ादस, तेंगा लक्कादस कि नीम अख़ा कि मुक्कर गही एकस नलख रहचा, आद एका जुता नलख रहचा, एका जुता ख़ीरी रई, आद रुइदास ता ख़ीरी रई। तो बअदस एरा कुँड़ुख़ पंखराज मुक्करिन, पंखराज मतलब तेजगर। तो तेजगर मुक्कर रहचर, आर एका जुता रहचर, रुइदास नू रहचर, आर कन्ना ती टूड़े रुइदास ता ख़ीरी। कन्ना ती टूड़ना ख़ीरी ई कत्था मल मंजा कि इसन इद हनी उपमा रई, ई जैसे नाम पोथी नू कलम ती टूड़दत। अन्ने आर जे ख़ीरी रई आ कन्ना ती मल टूड़का ना। पहें ई तेंगा बेद्ददस कन्ना गे शब्द नीम कत्था ओथरा दरा बआ लक्कादस कि कन्ना गे मतलब मंजा केरा वीरता, जे आर जे असन केरर अंड़सियर दरा लड़चर तुड़खर संगे दरा आरिन हरवाचर, दरा हारचर, जे हरवाचर आरिन, आरिन खेद्दर गुट्ठी, ती खेद्दना लेखा जे नलख मंजकी रई, आद नंजर बड़ा वीरता से नंजर। तर नबा बेड़ा ता जे कुँड़ुख़र रहचर, आर लड़ा लगियर एन्दरा ती, कन्ना ती तीर, कन्ना मतलब तीर, अदी ती लड़ा उठे लगियर, तीर, भाला, बरछा, एबड़ा ती हनी लड़ा उठे लगियर। पहें एन्ने नू आर असन कन्ना ती हनी एड़े तरा कन्ना ती होचर दरा आरिन लवा लगियर, आर लवते लवते आरिन खेदा ख़चियर। तो एन्ने लेखा, तो आर कन्ना ती, ई बग्गे कन्ना ती लवचर के आर तुड़खा जे रहचर आर बोंगर केरर, इदी पत्ता, इदी अख़तारी कि आ बारी जे मुक्कर रहचर, अजम कोहा नलख नंजर। कहें के एन्देरगे कि आ बारी जे अंड़सका रहचर, यानी लड़ो अबर धावा नंजका चर, हमला नंजका चर। आर एन्ने लेखा तो मल मनो कोहा ताकतवर रहचर। त अन्ने लेखा ताकतवर आलारिन हूँ मुक्कर खेदचर चिच्चर। खेदना नू आर कन्ना ती नलख नंजका रहचर, आर लड़चर उठी। ख़ने दिम एन्ने लेखा लड़चर, खेदचर चिच्चर कि एन्ने नलख नन्ना ती हुरमी उल्ला जे बरना वो कुँड़ुख़र हन रानर, आ पुरखौती पुरखौती उठी अदिन मल मोधरोर। तो मल मोधरना ब कत्था जे मनी, आद मनी काली इतिहास। तो अदिन इतिहास जे कत्था जे रई, आद हुरमी उल्ला गे कत्था मंजा केरा। ख़ने आद इतिहास टुडरा केरा, मतलब कत्था मने बरचा केरा, अक्कुन होरमर इदिन याद इयोर निकिर हूँ इदिन मला मोधरोर, होरमर इदिन अख़नर, बलना लेखा निकिर हूँ मल्लर। ख़ने इदिन एदा गे लेदिन, ख़ने ईस बाल बेद्ददस तंग्है टीप ती बाल बादस, एरा कुँड़ुख़र पंखराज मुक्कारिन, मतलब बाना कत्था मंजा के, नीम एरा अख़ा कि आ बेड़ा ता मुक्कर जे रहचर, आर अजम तेजगर रहचर। कन्ना ती टूड़ियर रुइदास ता ख़ीरिन, पत इदी कत्था मंजा केरा कि आर लड़चर गुट्ठी दरा, कन्ना लड़चर गुट्ठी दरा, आर तुड़खारिन खेदचा चिच्चर, एन्ने लेखा वीरता गे कत्था जे रई, हुरमी उल्ला ईद रई कालो। मेना मेन्तआदन होरमारिन, रुइदास गढ़ ता मल मुंजरना ख़ीरिन। इदी पत्त नू ईस बादस कि ई जे कत्था रई, इकलांग की हूँ मुंजरना बो कत्था मल्ला, अरा ई जे मेंजकन एन, अरा होरमारिन मेन्तआ लक्कादन, मेन्तआ लक्कादन, मतलब टूड़कादन, अरा इदिन मेना लक्कानर, अरा मेना दरा अदिन तेंगोर निकरिन। तो इदिन मंजा केरा मेन्तआदन होरमारिन, होरमार इदिन अख़ोर। रुइदास गढ़ ता मल मुंजरना ख़ीरी। ती देखे जुता हनी कत्था रई, ई कत्था जे रई, ईद रुइदास गढ़ ता रई। ती रुइदास गढ़ ता जे ख़ीरी रई जे रई, अक्कुन ईद इतिहास गे पन्ना नू बरचा केरकी रई, अरा होरमार इदिन अख़ोर इन्ना हूँ अख़ा लक्कादत, नेला हूँ अख़ोत, अरा बरना अबो उल्ला नू हूँ कुँड़ुख़र इदिन अख़ोर, अरा ई ख़ीरी इकलांग की मुंजरना अबो मल्ला, एन्ने लेखा कत्था मल्ला, इस झगड़ा झंझट मंजा, लड़चर उठी आला पद्दा खेप्पा नू, अरा जोक उल्ला मंजा होरमर मोधरा केरर। कि एन्देर कत्था नू मंजकी, लेकिन ई कत्था जे रई, जे लड़ाई मंजकी रई, इदिन निकिर हूँ मोधरू अबोर मल्लर, अरा मोधरोर हूँ मला, अरा मोधरना हूँ मल चाहिए एन्ने लेखा। एन्ने लेखा ई कत्था ईस इया नू तेंगा बेद्दा लक्कादस। फिर बादस ईस हनी कि पंखराज कुँड़ुख़ ही राजी रहचा। अरे टीप नू ईस बादस टूड़ुस। पंखराज कुँड़ुख़र ही राजी रहचा, धन खुरजी ती निंदका रहचा, गढ़ ता अम्म दुदही रहचा, कुँड़ुख़र गे उज्जना सुखे रहचा। ईस बआ बेद्दलकस ईस ई कत्था ती जो रोहतासगढ़ ता कत्था रहचा, आ तेंगा बेद्दलकदस कि रोहतासगढ़ नू एकस कुँड़ुख़र रहचर, अरा रोहतासगढ़ नू एन्दरा मना लगिया। आस बअदस पंखराज कुँड़ुख़र गे राजी रहचा, माने कुँड़ुख़र जे रहचर, आर बड़ा तेजगर आलर रहचर। आर लूर बुद्धि ती तेजगर रहचर। लूर बुद्धि ती तेजगर रहचर, ख़ने दिम आर तंग्है ओन्टा राजपाट हूँ कमचका रहचर। एकासे एन्ने लेखा नाम एरदत कि अंग्रेजर गे तंग्है राजी रई, नेपालीर गे तंग्है राजी रई, चाइनीजर गे तंग्है राजी रई। तो कुँड़ुख़र दे नाम इबड़ा रअदत, नमा कुँड़ुख़र गे हूँ ओन गुसन गढ़ रहचा। कत्था गे माने नमा कुँड़ुख़र गे ओन्टा राजी रहचा। एकासे अक्कुन नाम एरदत, नाम इन्ना ता परिया नू नाम एरदत, थोड़ा नाम एरदत कुँड़ुख़र जे रअनर हुरमी ती बग्गे जे रअनर, आ दक्षिणी छोटा नागपुर नू रअनर। रागे हुरमी गुसन रअनर कुँड़ुख़र, कुँड़ुख़र रागे बिहार नू हूँ रअनर, बंगाल नू हूँ रअनर, ओडिशा नू रअनर, मध्य प्रदेश नू रअनर, हनी पश्चिम बंगाल नू रअनर, असम नू हूँ रअनर, हनी एन्दर बअनर, महाराष्ट्र नू हूँ रअनर, यूपी नू हूँ रअनर। पहें कुँड़ुख़र जे रअनर हुरमी गुसन जुक्की जुक्की रअनर। पहें दक्षिणी छोटा नागपुर गही नू हूँ राँची, लोहरदगा, गुमला, इबड़ा इलाका नू कुँड़ुख़र बग्गे रअनर। इदिन बअनर घनत्व, माने हेद्दे हेद्दे नू कुँड़ुख़र रअनर। इसन जे रअनर होरमा कुँड़ुख़र हेद्दे हेद्दे नू रअनर। अरा बग्गे रअनर, ओन गुसन जुमरका रअनर। पहें नन्ना गुसन कुँड़ुख़र रअनर, पहें आर गे जे रअनर जुक्की रअनर, आ जोक जोक गेच्छा गेच्छा नू रअनर। एकदम हेद्दे हेद्दे नू लेखा मल्ला। ते एन्ने लेखा मन्ना ती एन्दर मंजा केरा, ओन गुसन मन्ना ती बग्गे डेंसिटी बढ़रा केरा, तो बग्गे एथरनर उठिन। एकासे ओन गुसन इदी हने पखना एकारो होले, एन्दम एकादन तो परता मनी काली। अन्ने लेखा कुँड़ुख़र गे परता लेखा मंजा केरा। इसन कुँड़ुख़र गे राजी मंजा केरा। राजी गही पार्ट नू एरा लोहा कि कुँड़ुख़ राजी नू अक्कुन जे नामे होचकन राँची, लोहरदगा, गुमला, इसन जे रई कुँड़ुख़र गे एन्ने लेखा संख्या रई कि इसन निकइम हूँ मनोर होले इन्ना गे डेमोक्रेसी गही स्थिति नू कुँड़ुख़र दिम विधायक अरा सांसद मन्नर। तो एन्ने लेखा लगी कि कुँड़ुख़र गे इसन राजपाट रई। एन्ने लेखा दिम असन आ बेड़ा नू रहचर। कुँड़ुख़र एन्ने कुँड़ुख़र ओन गुसन रआ लगियर अरा आर गे रअना ती, बग्गे रअना ती, आर गे नू हूँ राजी पार्टी लेखा रहचा आर गे। आर राजी पार्टी रहचा, अरा आर राजे चलवा लगियर आर। आर ढेर बग्गे कुँड़ुख़र आ बारी असन रहचर। तो एकसन रहचर, आर रोहतासगढ़ नू रहचर। आ रोहतासगढ़ नू धन खुर्जी ती निंदका रहचा। धन खुर्जी ती निंदका रहचा। कत्था गे मने मंजा केरा कि एन्ने लेखा मला जे हनी ई अफ्रीकन कंट्री नू जोक जोक सन्नी सन्नी हनी देश रई, असन आलर एकदम पूरा हनी बेहाली गे हाल रई, एकदम पूरा हनी तेम्बा मोख़ना लेखा, ओन्ना लेखा हनी रई, खिलपायत रई, अन्ने लेखा मल रहचा। कुँड़ुख़र गे राजी रहचा, राजी रहचा, आद खुशहाल रहचा। एकासे अक्कुन यूरोपियन कंट्री नू एरे, होले सन्नी सन्नी कंट्री नू रई, तो आर खुशहाल रई। स्विट्जरलैंड मंजा केरा, डेनमार्क मंजा केरा, अबड़ा सब इलाका नू कुँड़ुख़र गे खुशहाली रई। अनी कुँड़ुख़ बअदन, अनी आ राजी ता डेनमार्क देश ता आलर रअनर असन खुशहाली रई। अन्ने रोहतासगढ़ नू हूँ कुँड़ुख़र गे हूँ खुशहाली रहचा, अरा आर उसन हूँ धन खुर्जी जे ढिबा कौड़ी जे रहचा, आद हूँ ढेर बग्गे निंदकी रहचा। अरा बअनर बाचकादस टुडुस तंग्है ती, गढ़ ता अम्म दिम दुधी रहचा, कुँड़ुख़र गे उज्जना सुखे रहचा। गढ़ ता अम्म दिम दुधी रहचा, बअना गे कत्था रहचा कि असन जे कुँड़ुख़र ओना मोख़ा लगियर, अदी ती आर हष्ट पुष्ट एकदम मजबूत बलवान मना लगियर, अरा ओना मोख़ा गे कोनो चीज कमी मल रहचा, एन्ने मल रहचा कि निकिर ओनोर मोख़ोर होले आर गे दुखे खिलपायत ख़क्खरो, एन्ने लेखा हूँ कत्था मल रहचा। अजगो ता जे हनी उपजा मना लगिया, आद कोड़े ती मना लगिया, अरा होरमर गे बढ़िया से ओना मोख़ा दर हष्ट पुष्ट रआ लगियर, अरा हने एन्ने लेखा बअना ती दिम कत्था अख़तारी काली कि आ रोहतासगढ़ नू सुखे रहचा, खुशहाली रहचा, होरमर दौ ती उज्जा बिज्जा लगियर। एन्ने लेखा कत्था इया नू तेंगकादस। फिर अदिगे अगुन कत्था बअदस टुडुस। ओन्द उल्ला महरा मुक्का गड़े कोरचा, ओन्द उल्ला महरा मुक्का गड़े कोरचा, तुड़कर मझी कत्थन खुट्टिया चिच्चा। ती कत्था बआ बेद्दस। ओन्द उल्ला महरा मुक्का गढ़े कोरचा, तुड़खर मझी कत्थन खोटिया चिच्चा, तुड़खर बाचर गुचा, ईरिन बच्चा पुच्चा, महरा मुक्का ईर गे एन्ने घोख चिच्चा। एरा, एड़पा नू एन्दरा रई मला रई इदिन एड़पा ता आलर अख़नर। पहें नन्ना एड़पा ती बहरी ता आलर, नन्ना राजी ता आलर, आर एड़पा उला तरा कोरनर, होले अदिन आर अख़ा ओंगनर कि एड़पा नू एन्दरा रई अरा मला रई। एन्ने लेखा दी मंजा, ओन्टा महरा मुक्का रहचा, आ दुधी चिआ बरआ उठे लगिया, ख़ने आद अख़ा लगिया कि कुँड़ुख़र एकासे रअनर, कुँड़ुख़र गही राजी नू खिलपायत रई कि सुखे रई। आद हुरमी अख़ा लगिया, धन खुर्जी हूँ रई, आद एरिया लोचा, त अदी ख़न्न बिलचिया केरा कि अरे हाँ, ई कुँड़ुख़र रअनर, एन्ने एन्ने मल रअनर, होरमा कुँड़ुख़र सुखे ती रअनर, अरा ईर गुसन हूँ ढेर बग्गे ढिबा कौड़ी रई। अरा ईर बहुत सुखे ती रअनर ख़न्न आद एन्देर नंचा, महरा मुक्का जे रई आद कुँड़ुख़र गही मझी ता कत्थन नन्ना आलारिन तिंगिया चिच्चा। इदिन इदिन बआ लगदस कि कत्था टूड़ुस तंग्है हनी टीप ती बादस, तेंगदस, ओन्द उल्ला महरा मुक्का गढ़े कोरचा। कत्था मने मंजा केरा कि बहरी जे एड़पा बहरी ता रऊ आबू आली जे रई गढ़, आज गढ़ नू कोरआ लगिया, ख़ने आद अख़चा कि रोहतासगढ़ गही भितरी नू, रोहतासगढ़ गही उला तरा एन्दरा एन्दरा रई, एकासे रई, एन्दरा रई, आ कत्थन आद अख़चा केरा, अरा अख़चा दरा दोसरिन तेंगा ती तुड़खर मझी कत्थन खोटिया चिच्चा। कत्था खोटना गे पत्त मंजा केरा कि कत्था जे रई अदिन तेंगिया चिच्चा। कत्था खोटना थोड़ी रई कि पटगाचका खोटरो कोनो, अन्ने लेखा मला कत्था गे मने मंजा केरा कि जे इजगु तक कत्था बात एरिया गुट्ठी अरा आ कत्थन होच्चा केरा दरा अद नन्नारिन तिंगिया चिच्चा। इदिन कत्था मंजा केरा, कत्था बआ तेंगना गे मंजा केरा कत्थन खोटिया चिच्चा, माने कत्थन तिंगिया चिच्चा। एन्ने लेखा कत्था इया नू बआ बेद्दकादस। तुड़खर बाचर गुचा। अरे, निकिरिन हूँ अगर अख़ोर कालोर कि भई असन ढिबा कौड़ी रई, तो होरमर ही ख़न्न नू लालच बरओ कालो। हाँ भई, असन रई, कहना चाहिए। बने तो ख़ने आर लेके मला, उचा नाम असन कालोत, आर हूँ बाचर मला, उचा, असन नाम कालोत, अदरा एरोत एन्दरा रई। तरा आर गे लगे कि आर गे एन्दरा रहचा कि भई कोरना रई तुड़खर गे, कोरोर, अदरा जे भी चीज रई बच्चोर पुच्चोर अरा लेहोर। एन्ने आर गे घोख रहचा, एन्ने आर गे नलख हूँ रहचा। पहें आर अख़चर केरर कि कुँड़ुख़र गे मझी नू ढेर बग्गे ढिबा कौड़ी रई, ख़ने आर गे लगे कि मला उचा कुँड़ुख़र गुसन कालोत, होले आर गे नाम बच्चोत पुच्चोत लेहोत, माने कि आर गे नाम लेहोत, बच्चोत लेहोत, आर पिटोत खोटोत दरा आर गुसन जे रई अदिन होत, ख़ने बाचर गुचा नाम आर गुसन कालोत। महरा मुक्का ईर गे एन्ने घोख चिच्चा। अरा महरा मुक्का हूँ रहचा, आद तंग्है कत्था तिंगिया चिच्चा कि एकासे निंगा काना रई, एकासे निंगा बरना रई, एका बारी काना रई, एकासे एन्दरा नन्ना रई, हुरमी कत्थन जे रई भेद रई, आद हुरमी तिंगिया चिच्चा। आलर अदिगे लग्गी होते कोई कोनो खीस रहचा होते या फिर अदिगे ढिबा कौड़ी ख़क्खरा होते। आलर एन्ने लेखा ती खीस नू हनी आलर तेंगनर हूँ कि हनी तुड़खर काला लगियर, पहें हुरमी बेड़ा नू हरा दरा चले बरआ लगियर। पहें जे महरा मुक्का रहचा, आदिन तिंगिया चिच्चा कत्था कि एकासे एकासे निंगा एन्देर एन्देर नन्ना रई। अन्ने लेखा दिम इस बादस हनी टूड़ुस तंग्है टीप नू आगू। बिसु सेंदरा केरर मर्दनर टोड़ंग नू। मर्दनर माने मेतर। तुड़कर बच्चा अरगियर गढ़े नू। मुक्कर उरखर मर्दना भेस नू। सिनगी दई धरत तड़िन घोड़ो नू। ई टीप नू बादस जित्ता भी आलर रहचर, कुँड़ुख़र रहचर, आर बिसु सेंदरा बेचा केरर। तो बिसु सेंदरा नना के एकसन केरर होरमा मेतर जे रहचर हुरमी ता रोहतासगढ़ ता होरमर के जमा के जमा आलर असन चले केरर टोड़ंग तरा बिसु सेंदरा नना गे। तो एकसन तो निकिर मल्लर। लेकिन ई थोड़ा सा लग्गी नले कि केरर तो केरर जमा आलर चले केरर। मना ओंगे भाई गढ़ सुरक्षित रई, निकिर मल बरआ ओंगनर, एन्ने लेखा घोख रहचा मल्ला, अन्ने हूँ कुँड़ुख़र गे अक्कुन हूँ सोझा लेखा रअनर कि निकिर एंग्है संगे बच्चा पुच्चना लेखा कत्था ने ननोर, ने एंग्है खड़ोर, एन्ने लेखा हूँ कत्था मनी अक्कुन हूँ। तो अन्ने लेखा घोखचर, होरमा चइल केरर, चइल केरर बिसु सेंदरा बेचा गे। पहें तोड़खर गे तो अख़चर केरर कि हाँ, कुँड़ुख़र एका बारी उरखना दरा कानर। तो आर गे तो लालच बढ़रा केरा, तो आर गे लेके लेगे अन्ती, अक्कुन तो कुँड़ुख़र मल्लर, तो उचा नाम असन कालोत, अदरा नाम बच्चोत पुच्चोत लेहोत। एन्ने लेखा कत्था ती आस घोखा लगियस, एन्ने लेखा कत्था नना लगियस। पहें आर अंड़सियर तो केरर असन, अंड़सियर दरा बचना पुचना के लिए कोर धावा नंजा चिच्चर हन्नी में रोहतासगढ़ नू, रोहतासगढ़ किला रई अदी नू कोरा गे लिए। पहें मुक्कर तो अख़चर कि भाई एन्दरा मनो, मेहतर तो होरमा चइल केरकानर, तो नमा गे तो राजी पार्टी बछवाना रई, एन्देर नने, ओक्का रे चींख़े कि आर बरोर होले खोतरतारना रई, आर खोतरचोर होले खेना रई। तो खेना ती तो बढ़िया रई कि भाई उचा नामिन लड़ोत। तो ई ओन्टा कत्था रहचा बारी कि भाई नाम मुक्क भेस नाम उरखोत होले नमन जरा सा कमजोर हूँ बुझुरोर, अरा आर अख़ोर कालोर कि असन मेहतर मल्लर। तो आर गे लग्गिया कि मला एन्ने लेखा मना लेखा नन्नर, आरिन तरा धावा नन्नर, एल के ताना हूँ रई कि कुँड़ुख़र इसन होरमी बेड़ा नू रअनर, अरा कुँड़ुख़ारिन जितना मुश्किल रई, आर इसन मल बरआ ओंगनर। तो एन्ने लेखा कत्था घोखा दरा आर एन्देर नंजर, आर मुक्कर गे भेस नू बरचर, तो मुक्कर गे भेस नू बरआ गे ले एन्देर नंजर आर, आर जे जेत्ता मुक्कर रहचर, होरमर मेहतर लेखा अत्तियर पुन्दरर होरमर। धोती उठी, अत्तियर उठी, पगड़ी उठी, एरा लच्चर। दरा आर असन अंड़सियर। तो अदिन बाद सिनगी दई धरर तड़ी घोड़ो नू। सिनगी दई जे रहचा, आद होरमर गे नेतृत्व नंजा, बाचा होरमर उचा संगे संगे काना रई, उचा होरमर कालोत, नाम लड़ोत, नामिंग एरोत लोत, मेहतर मल्ला तो एन्देर मंजा, नाम तो रअदत, नाम तो एरा ओंगदत, नाम तो लड़ा ओंगदत, नाम तो पिटा ओंगदत। उचा होरमर पिटा, मल पिटे होले, मल हन्नी नने होले भी नमन आर पिटोचो, नमा ख़द्दर हूँ पिटोचोर होले फिर कुँड़ुख़र एकासे बछरोर। तो कुँड़ुख़ारिन बछवा गे लिए बहुत जरूरी रई। तो नमा गे उचा, तो एन्ने लेखा कत्था सिनगी दई बाचकी रहचा, तो होरमारिन बादरा ख़ोंड़चा दरा होरमारिन उरखर संगे संगे। तो घोड़ो नू अरगियर केरर, घोड़ो ती उरखियर अपना लड़ा गे लिए, आ तड़ी माने तलवार होच्चा दरा। अक्कुन टुडुस बादस, तुड़खर बल्लर ईर तलनर मुक्कर। तुड़कर बल्लर ईर तलनर मुक्कर, लौनुम कोड़नुम खेदचर मुक्कर। खेतेर चोआ बोंगर तुड़खर, महरा मुक्का एरिया ओक्कर। कत्था इन्नु बाल बेद्द कादस। तुड़खा जे रहचर, आ तो बल्लर, एकासे अख़ोर। भाई, आर तो एरोर मुक्कर आर मेता मुक्कर तो किचरी अत्तकानर। अरा मेता तो धोती पगड़ी अत्तनर उठने लेखा। तो अदुम हेरकर न पूरा ने तड़ी उठे धरचका तो ने अख़ा काल किरकिरी कहनी मुक्कर आनर के मेतर आनर। अक्कुन हूँ अक्कुन मिलिट्री कैंप नू अगर अने मुक्कर मेता होरमर भेस अत्तो लोहोर होले ड्रेस यूनिफॉर्म अत्तो लो, थोड़े निकर अख़ा ओंगोर के ने मुक्कर आनर पहें के ने मेतर आनर। एन्ने लेखा एन्ने तो अख़ोर कालोर के हाँ, भई किचरी नू रई, किचरी नू रई, या तो आद मुक्कर मनोर, आ पैंट हनी शर्ट नू मनोर, तो आर मेतर मनोर। इन्ना ते बेड़ा नू। पहें आ बेड़ा हूँ जे लड़ाई गे उरखर भेस उठेन जे सैनिकर लेखा पूरा अत्ते पंदर उरखर। तो तुड़खर ता बल्लर, अख़ा हूँ पोल्लर के हाँ, ईर हनी मेतर आनर की मुक्कर। पहें लड़चर उठी तो भाई, ओन्द खोतरर मुक्कर तो बड़ा तेजगर रहचर, आर होरमारी पिटा उठी दरा खेदचर चिच्चर। तो आर तो भुंगर केरर कि भाई रे ले भाई, कुँड़ुख़ा तो अक्कुन एमन तेंगकी रहचा महरा मुक्का कि हनी होरमा जमा मेतर तो बिसु सेंदरा बेचा केरकानर, पहें इसन तो मेतर रअनर। एकासे हनी छावनी नू हनी सैनिकर रअनर, अरा राजस अपना राजपाट नू तर कुद्दा उठे लक्कदस। निकी चइल केरर तर असन तर रअनर। अन्ने लेखा आर गे लग्गिया कि भाई मेतर तो चइल केरर हनी इदा बिसु सेंदरा बेचा गे। पहें इसन सैनिकर मनोर होते, आरिन एमा संग लड़ा लक्कनर। पहें आर तो बल्लर कि मला होरमा जमा मेतर तो चइल केरकनर, मुक्कर से रअनर, आर मुक्कर जे रअनर, आर मेतर गही भेस नू रअनर। महरा मुक्का एरिया ओक्कर। कत्था बअना कत्था मंजा केरा महरा मुक्का जे रई, आद हुरमी एरा लक्की रई, छछेम रई आद, आद एरा लक्की रई, आद अख़ा लक्की रई कि हाँ, इसन ने रअनर, मेतर रअनर कि मुक्कर रअनर। अरा मुक्कर गे आ कत्थन एरा, यानी नलखन एरा लक्की रई महरा मुक्का कि हाँ, ईर तो भाई पगड़ी उठी हेरा दरा दम जमा एकदम सैनिकर लेखा मंजा दरा होरमारिन पिटा लक्कनर। तो फिर कत्था बअदस। टूड़ुस तेंगदस, मुक्कारिन ख़ोंड़ार पलटन कमचकी, कुँड़ुख़ ख़ोंड़हान ख़ेंवचकी बछवाचकी, धैन रहचकी दया हुदी चोदकी, बरा बछरे मुक्का सेंदरा मीख़की। बरा बछरे मुक्का सेंदरा मीख़की। ई कत्था बअदर अदी ईस बआ बेद्ददस टूड़ुस कि जमा मुक्कारिन, ओन्टा कत्था मनी एका बेर हूँ मुसीबत मनी कोनो चीज नू हूँ, तो हुरमी ती महबा मनी कि निंगा एन्देर नन्ना रई, निंगा हारना काना रई कि जितना रई। तो अइय्या नू निकिर ओन्टा आलर हूँ इजना दरा बअनर कत्था के मला नमा गे लड़ना रई, नन्ना रई, एन्ने, तो होरमार गे नू साहस बरी काली। तो होरमार साहस ती काम नलखन हूँ दौ ती नना ओंगनर। अन्नेम कत्था मंजा केरा, मुक्कर मल रहचा तो ई सिमगी दई रहचा, होरमारिन ख़ोंड़चा और बाचा कि लगे मेतर मल्लो तो नामिंग ननोत, तो आरिंग आर गे ओन्टा पलटन कमचा, माने सैनिक की फौज कमचा लच्चा। आ फौज दी रहचा, जे पलटन जे रहचा, आदिंग होरमा ख़ोंड़चर दरा जे तुड़ख़ा रहचर आरिन खेदा ओंगियर। तो आर होरमारिन खेदचर चिच्चर। तो एन्ने लेखा दम कोहाँ आली रहचा, तो टूड़ुस तंग्है बक ती आर गे धैन चिआ बेद्ददस, धैन चिआ लक्कदस, धैन रहचकी दई हुदा चोदकी। आस बआ लक्कदस कि नीन जे हनी कत्था चोदाचकी, ईद हुरमी ती कोहाँ कत्था रहचा, और होरमार गे नू नीन साहस नंजकी। 12 बछरे मुक्का सेंदरा मीख़की। तो एन्ने लेखा कत्था जे मंजा केरा, 12 साल लग्गिया केरा, ख़ने दिम अक्कुन जे हूँ मने हुरमी 12-12 साल नू दिम मुक्का सेंदरा बेचनर आलर ई कत्थन याद नना गे। ई टीप तो मंजरा केरा। ई टीप तंग्है बक ती, तंग्है टीप ती तेंगा बेद्दा लक्की रई कि मुक्कर नू अजम साहस रई। इदिन खिलपैत मनी काली, ई कुँड़ुख़र गे नू रई कि इदिन खिलपैत मनी काली मेतर हारनर कानर, पहें मुक्कर मल हारनर, मुक्कर इजनर कानर। मुक्कर इजनर कानर अरा आर जे बरचका मुसीबत रई अदिन मुंजनर आर। मुक्कर गे इदी साहस रई कि मेतर एन्दरा की नलख मला ओना नलख कानर, एन्दरा की हूँ मल अख़ा लक्कनर कि एड़पा पल्ली एकासे चलरो, मल चलरो, पहें मुक्कर इजनर कानर, मेतर मल अख़नर, मुक्कर इजनर कानर, अरा आर नलख नना नना एड़पा ता ख़द्दारिन पोसनर। चाहे अदिगली एन्दरा की नना गे लग्गो, चाहे ख़ज्ज कुम्मा लग्गो, चाहे इट्टा कुम्मा लग्गो, चाहे बोड़े झरा बीसा लग्गो। पहें आर एकसन हूँ मल हारनर। मुक्कर होरमा हनी परिवारन जे रई एड़पा पल्लिन रई होरमी धरचत रई कानर। एड़पा उला तरा रआ, चाहे एड़पा बहरी तरा रआ, होरमी सन गुसन मुक्कर इजनर कानर। हनी ईस कत्था दी बाचकादस शुरू नू दी, मेन मुन्द नू दी तेंगकादस, एरा कुँड़ुख़र पंखराज मुक्कारिन, कन्ना ती टूड़िया रुइदास ता खीरिन, मेना मेन्ता होरमारिन, रुइदास गड़े ता मल मुंजरना खीरिन। इन्ना हूँ कुँड़ुख़र नू मुक्कर जे रअनर, आर संभलाचका रअनर कुँड़ुख़ारिन, अरा मुक्कर गे एकासे कत्था मनी, एकासे मन्नर, अन्ने लेखा दिम परिवार हूँ मनी, एड़पा पल्ली ता ख़द्दर हूँ मन्नर, अरा बरना आबो उल्ला ता कुँड़ुख़र हूँ मन्नर। एन्ने लेखा कत्था रई, ना ई टीप गे कत्था नू मुंजरा केरा, एकासे लग्गिया, दौ लग्गिया, एन्दरा मल दौ लग्गिया, एंग्है ती कोनो गलती मंजकी रई तो क्षमा ननके, अरा टूड़के दरा तेंगके एंगन कि एन्दरा एन्दरा मन्ना चाहिए। ये ठीक खीरी जे रई, रोहिदास ता खीरी रई, ढेर कोहाँ रई, जुक्की रई, पहें ई टीप गही अनुसार से इदिम बग्गे कत्था रहचा, हनी इसन इदिम बग्गे मुंजोत। बरना बेड़ा नू इकला नू रोहिदास ता खीरिन जमा तेंगतारो गुट्ठी। एन्दरा की मेन्ना रई, होले कमेंट नना, चाड़े जवाब चिओन। एम लकड़ा, जोहार सर, जोहार। एन्दरा की मेन्ना रई। अच्छा, ठीक, कोड़े अन्ती। ठीक रई अन्ती नेला इबड़ा नू नाम ख़क्खरोत, नोटिफिकेशन एरते रअके। टेलीग्राम चैनल की लिंक चिचका रई डिस्क्रिप्शन नू, असन काला दरा हनी ज्वाइन नना लोहा। एकासे हनी क्लास गे मनो निमा गे नोटिफिकेशन अइय्या नू तइयुन चिओन। ठीक रई, आ बेड़ा गूटी होरमारिन दौ ती रअके, दौ ती नलख ननके, दौ ती बचके, दौ नौकरी धरा, एन्ने लेखा दी कत्था बअदरा इन्ना दौ माखा नन्ते मुंजा लक्कादन। दौ माखा।